ओम साईं राम। गुल 15। कीर्तन महिल पोशाक कहिड़ी ऐं चोलकर जी बिना खंड वारी चांहि। कीर्तन कंदड़ हरदीदास घणो करे कीर्तन करण वक़्तु पूरी पोशाक मथां लंबो अंगरखो पाईंदो हो ऐं मथे ते फेटो ऐं साफ़ो ॿधी कुल्हे ते गमछो विझी डिघी धोती पाईंदो हो। हिक भेरे गांव में कीर्तन में शामिल थियण लाइ भगत दास घणो बि हरिदास वांगुरु ठही ठुकी पोशाक पाए अवल बाबा जी जो दर्शन करण आयो। बाबा जिन यकदमि चयो, वाह वाह दूल्हे राजा, ठही ठुही संभरी केॾां वञी रहियो आहीं? जवाबु मिलियो त कीर्तन करण लाइ। हिन ते बाबा जिन चयो, कोट गमले फेटे वग़ैरह जी उते कहिड़ी घुर्ज आहे? हींअर जो हींअर मुंहिंजे साम्हूं लाहे रख, उन जी उते का बि ज़रूरत न आहे। दास गणू हथ जोड़े यकदमि मथियां कपिड़ा लाहे बाबा जिन जे चरणनि में रखिया ऐं उन खां पोइ वरी कीर्तन ते कॾहिं बि कीन पाताईं। उन बदिरां कमर ताईं धोती, हथ में खड़ताल ऐं ॻिचीअ में हार पाए कीर्तन कंदो हो। जेतोणीकि हरिदास रागी जे ख़्याल मूजिबि इहा पोशाक ठीकु न आहे, पर कीर्तन पद्धति जो जनमदाता नारद मुनि बि कमर जे मथां को कपिड़ो कोन पाईंदो हो ऐं हिक हथ में वीणा खणी कीर्तन कंदो रहंदो हो। तंहिं करे नारद भॻत वारी पोशाक जी रीत शुद्ध ऐं पौतुर लिखी वञे थी। भगत नाना साहिब चांदोरकर जी वार्तालाप ऐं भगत दास गणू जे मधुर कीर्तन जी महरफ़त बाबा जिन जी साराह पूने, अहमदाबाद, कोंकण, मुंबई ताईं फैलिजी वई। ॿई बाबा जिन जो सनेहो घर घर में पहुचाइण जी सेवा कंदा रहिया। किन खे चांदोरकर जी विद्वता ऐं लटकन छटकन ॿुधण में मज़ो ईंदो हो त किन खे दास गणू जे ॻाइण भक्ति भाव मां रस ईंदो हो। कथाउनि जे शौक़ीननि खे चांदोरकर जी कथा ऐं व्याख्यान मां सवादु ईंदो हो ऐं दास गणू जे कीर्तन मां भॼन ॿुधण वारनि जे दिलि ते गहरो असरु पवंदो हो। चोलकर जी बिना खंड वारी चांहि। दास गणू हिकु दफ़ो कोपलेश्वर मंदिर थाणे में कीर्तन करे रहियो हो, जिते चोलकर हिकिड़ो ग़रीब माण्हू जेको सिविल कोर्ट थाणे में टेम्परेरी पोस्ट ते नौकरी कंदो हो, उहो बि उन सत्संग ते मौजूदु हो। हिन ते दास गणूअ जे सत्संग जो एतिरो त गहरो प्रभाव थियो जो हिन बाबा खे अंजाम ॾिनो त जे मां पंहिंजे डिपार्टमेंट एग्ज़ाम में पास थींदुसि त मां शिरडी अची तव्हांजो दर्शन कंदुसि ऐं प्रसाद में संगत खे मिसरी विराईंदुसि। बाबा जिन जी कृपा सां हू एग्ज़ाम में पास थियो। पर जीअं त चवणी आहे त ग़रीब माण्हूअ खे पैसो जमा करणु तमामु ॾुखियो कमु आहे। चोलकर शिरडी वञण जे लाइ चांहि में खंडु पीअणु बंदि कई, जीअं जल्दी पैसा बचाए अंजाम पूरो करे अचां। हिन तरीक़े सां हुन पैसा बचाए शिरडी यात्रा करण ते निकितो। बाबा जे दरबार में पहुची बाबा खे नारियल अर्पण करे संगत खे अंजाम मूजिबि मिसरी प्रसाद तोड़ विरायईं। बाबा जिन जो दर्शन करे हिन जा नेह ठरी पिया ऐं अंदर में शांती महसूसु कयईं। बाबा जिन बापू साहिब जोग खे चयो त हिन महिमान चोलकर खे पाण सां वठी वञ ऐं हिन खे खंड सां भरियल चांहि पीआरीसि। चोलकर इहो लफ़्ज़ ॿुधी शांत में अची वियो। हिन जे अखियुनि मां ॻोढ़ा वहण लॻा ऐं हू वाइड़ो थी वियो। हिन खे अजब लॻो त बाबा खे मुंहिंजे बिना खंड वारी चांहि जी ख़बर कीअं पई। हिन जो हाणे बाबा में सदक वधीक मज़बूत थियो ऐं हू वरी बाबा जे चरणनि ते किरी पियो। बाबा जिन हिन ॻाल्हि मां साबित कयो त तव्हां अगरि मूं ते पूरो विश्वास रखंदा त मां तव्हां सां ॾींहं ऐं राति साई रहंदुसि। मां हिते शिरडी में शरीर सां आहियां, पर सत समुंड पार बि तव्हां छा वेठा कयो मूंखे ख़बर पए थी। तव्हां दुनिया में किथे बि रहो, मां तव्हां सां गॾु आहियां। मां हमेशह
तव्हांजे दिलि में रहां थो। हमेशह मुंहिंजी पूॼा कंदा रहिजो। उहो भॻत जेको हर पल हर हंधि मूंखे पसे थो, उहो मूंखे जाम प्यारो आहे। छोलकर जे द्वारा आयल संगत खे बि तमामु सुठी सिख्या मिली। 2 किरड़ियूं। हिकु दफ़ो बाबा मस्जिद में वेठा हुआ त हिकु किरड़ी भित में हिन पासे खां हुन पासे वञी तमामु घणो आवाज़ करे रही हुई। हिकु प्रेमीअ बाबा जिन खां पुछो त हीअ जेका किरड़ी हितां खां हुते घुमी रही आहे ऐं एॾो आवाज़ करे रही आहे, इहा ॻाल्हि शुभ आहे या अशुभ? तंहिं ते बाबा चयो त अॼु हिन किरड़ीअ जी भेण अहमदनगर मां अचणी आहे, तंहिंजे करे उहा नचे ऐं ख़ुशि थी रही आहे। उन वक़्तु औरंगाबाद मां हिकु आदमी घोड़े ते सवार थी बाबा जी जो दर्शन करे अॻियां वधण जी तयारी करणु लॻो त बखायल हुअण सबबु घोड़े वधण जी न कई। हिन घोड़े लाइ चढ़ण वठण जी थेली ज़रेज़ेन मां कढी छंडी त उन मां हिकु छपकली किरड़ी निकिती ऐं भित ते चढ़ी वई। बाबा जी हुन प्रेमी खे चयो त किरड़ी ॾांहुं ध्यान सां निहार। हिन ॾिठो त संदसि ॻोथरी मां निकितल किरड़ी भित ते मथे वेठल ॿी किरड़ी सां ॾाढे प्रेम सां वञी मिली ऐं ख़ुशीअ विचां ॿई पुछ खे हिलाए भित ते टपण ऐं चकर हणणु लॻियूं। औरंगाबाद खां आयल किरड़ी शिरडी में रहंदड़ भेण किरड़ी सां मिलण जो पतो अंतर्यामी बाबा जिन खे कीअं पियो? अहिड़ियूं आश्चर्यजनक घटनाऊं संतनि जी अंतरात्मा ऐं व्यापकता जूं साबितियूं पेश कनि थियूं। जेको ही बाब रोज़ पढ़ंदो, बाबा हिन जा सभु कष्ट दूर कंदो। ओम साईं राम। गुल 15 पूरो थियो।